कल्धरं खञ्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुज्वनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांष्टहस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं तुका वा परब्रह्मरूपी तुकिता तुका पावला सस्वरूपी तुका स्वामी नाम वाचे सिगाता बहुसा निळा पावला वर्माता सेवे लागी सेवक झालो सेवे लागी सेवक झालो स्वामी तुकया देवा मोहन करावा चरण अहो स्वामी